कागज ला मैं बरसात में डोंगा बना दिया, कागज ला मैं बरसात में डोंगा बना दिया, गर्लफ्रेंड बनाहूँ कहे रहेंव, ओला मोर बहनी बना दिया। अपने ही मन ओला देख के डौकी बना लिया, मन ही मन में मैं ओला देख के डौकी बना ले रहेंव। स्कूल में मैडम हा राखी बंधवा के मोर बहनी बना दिया। स्कूल में मोर मैडम हा राखी बंधवा के मोर बहनी बना दिया। सर, मोला स्कूल में एक झन लड़की से मया हो गे रहिस हे। वो ऐसे होइस, जब हमन कृष्ण जन्माष्टमी में मैं हा कान्हा अउ वो हा राधा बने रहिस हे। स्कूल में अलग चोचला होथे। ये पहली कृष्ण अउ राधा बनाथे, ओकर बाद रक्षाबंधन में ओकरे जगह ले राखी बंधवा देथे। त मैं हा सोचेंव, कृष्ण जन्माष्टमी में प्यार का सिलसिला है चला, कृष्ण जन्माष्टमी में प्यार का शुरुआत है चला। राधा थी वो बनी, मैं तो कान्हा बना। राधा थी वो बनी, मैं तो कान्हा बना। हनीमून का मैं सपना भी देखता रहा, ओ बंधवा के मोला राखी ओला मोर बहनी बना दिया। सोचे रहेंव पट गे कहिके, लेकिन राखी बंधवा के मैडम सर मन ह उहीच ला मोर बहनी बना दिस। जब मोर प्रेमिका के प्यार भाई बहनी के प्यार में बदल गे, तब मोला समझ में अइसे के न पापा के मार से, न लड़की के इनकार से, और न ही चप्पल के बौछार से ये लड़का सुधरेंगे तो सिर्फ रक्षाबंधन के त्योहार से, रक्षाबंधन के त्योहार से। सही कहत हंव, जेन जेन ला लगथे कि ये लड़की से वो लड़का ह प्यार करथे कहिके, जबरन धर बांध के ओकर संग राखी बंधवा दो। अच्छा, मोला तो पहली गुस्सा स्कूल में अइसे कि मैं जेखर से प्यार करके बइठे रहेंव, ओकरे से स्कूल वाला मन ह मोला राखी बंधवा दिस। जब मैं ह स्कूल से घर आएंव, त पड़ोस के एक झन टूरी ह अइसे बोलिस हे, ओह, मैं ह तोला राखी बांधे आए रहेंव, काबर नी बंधाएस? ओतका बेरा मोला गुस्सा आ गे, मोर दिमाग खराब हो गे। तब मैं ह केहेंव, का मैं ह तोर बर मंगलसूत्र ला के पहिनाए रतेंव, त ते पहिन ले रते?